जना सुनी के माथा चकराइले, स्टूडेंट खातिर कवन इल्म लइले। योजना सुनी के माथा चकराइले, स्टूडेंट खातिर कवन इल्म लइले। जब 12वीं के बाद इंटर करब त बबुआ ले पटाप मिली है। नया शिक्षा नीति जनी तू भूलई है, त 5G मोबाइल मिली है। मैट्रिक के बाद 2 साल कइल 12वीं, अवहरी 2 साल देके होई जा 14वीं। मैट्रिक के बाद 2 साल कइल 12वीं, अवहरी 2 साल देके होई जा 14वीं। लेला डिजिटल के लाभ ये सुगनवा, तबे त नसीब खिली है। जब 12वीं के बाद इंटर करब त बबुआ ले पटाप मिली है। नया शिक्षा नीति जनी तू भूलई है, 5G मोबाइल मिली है। बात बाटे हम नाही करे के बाकद, शिक्षा उड़ान भरी ओढ़ी के हो चादर। बात बाटे बात नाही करे के बाकद, शिक्षा उड़ान भरी ओढ़ी के हो चादर। आबादी के धर्मेंद्र गई सुनई है, न मंत्री जी के बात ढीली है। जब 12वीं के बाद इंटर करब त बबुआ ले पटाप मिली है। नया शिक्षा नीति जनी तू भूलई है, 5G